अ से अनार, आ से आम, छोटी से इमली, बड़ी से एंट, छोटी ऊ से उल्लू, बड़ी ऊ से उन, री से लिट्टी, ए से एड़ी, आई से ऐनक, ओ से अकले, औ से औरत, अंग से अंगूर, क से कबूतर, ख से कबूतर, ग से गमला, घ से गैरी, च से टक्का, छ से कैसे तरह गैल टक्का, छ से टटरी, ज से जियत, झ से डंडा, ट से टमाटर, गुड गर्ल गुड गर्ल